अस्सलाम वालेकुम ज़मींदार भाइयों। चूँकि डिपार्टमेंट ऑफ एनिमल हस्बेंड्री छ आमुत अख वारिया असल पैकेज हेत स्कीमन हूँ पैकेज हेत ताकि युस ये एजुकेटेड यूथ या युस ये ज़मींदार बोय छु यह हेक पनुन कारोबार खड़ा करित अमन थोड़ा असिस्टेंस दिन खतर अत मंज छ अख इम्पॉर्टेंट स्कीम आमज IDDS इंटीग्रेटेड डेयरी डेवलपमेंट स्कीम यथ वीडियोस मंज वुछो इस सिर्फ अमिस अत स्कीम मुतलिक यथ स्कीम मंज छु इम्पॉर्टेंट ोर चीज़ यथ पत अंदर छु नेरान वारिया तम आइटम यम अकिस डेयरी फार्मस या फार्मरस या यम अत सत वाबस्त लुक छु तमन कम चीज़ छु ज़रूरत तमन खतर छु यथ स्कीम मंज वारिया असल सब्सिडी ोर चीज़ छु गोडनिकुय छु एस्टैब्लिशमेंट ऑफ डेयरी फार्म दुयम छु अगर कह प्रोसेसिंग यूनिट इतकिन आइसक्रीम या पनीर मेकिंग मशीन छ या बदल कह अख मशीन छ युस डेयरी सेक्टर सत छु वाबस्त थावान त्रेम अख इम्पॉर्टेंट चीज़ छु सो गो मार्केट इंफ्रास्ट्रक्चर अगर कह ATM छु यसान त्राउन मिल्क ATM छु यसान त्राउन या अगर कहीं जनरेटर छु ज़रूरत ूरिम अख चीज़ छु ट्रांसपोर्टेशन अगर कह दोदस सत छु करा अमिस छ मिल्क वैन ज़रूरत या अमिस छ रेफ्रिजरेशन वैन ज़रूरत तमिस मिली यम स्कीम तहत वारिया असल सब्सिडी 50% सब्सिडी पेट वो वुचो अक कंपोनेंट अत मज कम छु पत अंदर अमो आइटम थैमित कुछ छु अत एलिजिबल तो ज़मींदारस कोता फायदे मिली गोडनिकुय कंपोनेंट छु एस्टैब्लिशमेंट ऑफ डेयरी फार्म अत तहत हेक अक ज़मींदार बोय कम से कम अकिस डेयरी यूनिटस खतर अप्लाई करित अक डेयरी यूनिट गो कम से कम 5 दुध गाव चाहे तुम दुध आसना दिवान लैक्टेशनस मज आसना या तुम शिकमदार आसना अत मज छु मोस्ट प्रोबेबली गस आसिन अक गाव यह गस आसिन दुयमिस पीनस मज या गस आसिन त्रेमिस पीनस मज मैक्सिमम गस यह आसिन ूरमिस पीनस मज अकिस डेयरी यूनिटस खतर छु गवर्नमेंटन करमज सब मैक्सिमम सब्सिडी प्राइस कंसिडर 1,75,000 अख डेयरी यूनिट गो मतलब 5 गाव अकिस गव छु एम गवर्नमेंटन कोरमुत मैक्सिमम प्राइस कंसिडर 7,000 रॉपिय यह गाव गस दिन कम से कम 12 लीटर दुध बे यितकिन तम मे वोनो यह गस आसिन दुयमिस लैक्टेशन मज या गस यह आसिन मैक्सिमम ूरमिस लैक्टेशन मज तो अमन 7,000 मज हेक फार्मर पन इंश्योरेंस गव हुन तक हेक अत मज कंसिडर करित मीन्स अगर यह 60,000 इन गाव सासस थायस इंश्योरेंस अमिस मिली सब्सिडी बराबर अकिस गव 35,000 यानी अकिस यूनिटस मिली अमिस 1,75,000 यह ज़मींदार हेक यितकिन तम मे वोनमो यह कम से कम 5 गावन यानी अकिस डेयरी यूनिटस अप्लाई करित तो मैक्सिमम हेक करित अप्लाई 50 गावन यानी 10 यूनिटन तो सब्सिडी मिली अमिस इन मल्टीपल्स ऑफ अकिस यूनिटस मीन्स अगर अकिस यूनिटस 1,75,000 दोन यूनिटन गई अमिस सब्सिडी 3.5 लाख रॉपिय मगर ख्याल छु थाउन यम गाव गसन आसन दुयमिस लैक्टेशन मज या त्रेमिस लैक्टेशन मज तो मैक्सिमम गस आसन यम ूरमिस लैक्टेशनस मज रिगार्डिंग एलिजिबिलिटी अत है कह ते फार्म भरित युस अक डेयरी फार्म छु यसान एस्टैब्लिश करन दुयम अगर कंस ऑलरेडी छु डेयरी फार्म सु छु यसान पन फार्म यह थोड़ा एक्सटेंड करन अगर तमिस 5 गाव छु सु छु यसान 10 गाव थावनि सुत हेक अत आराम सान अप्लाई करित तो जनान छु अत मज एफर्ट्स इन बनान मीन्स डिपार्टमेंट कर कोशिश कि 10% गसन अत मज जनान यिन तो 20% गसन अत मज SC ST कैटेगरी वली मगर यह ज़रूरी कि मीन्स एफर्ट्स विल बी मेड कोशिश कर डिपार्टमेंट कि यह जनान गसन 10% यिन तो 20% गसन SC एंड ST यिन प्रोफार्मा बिल तो बी एफिडेविट अत खतर ज़रूरी अख बोड कंपोनेंट छु बल्क कूलिंग चिलिंग एंड प्रोसेसिंग यूनिट अत मज छु गोडनिकुय यिवान बल्क कूलिंग गो अगर कंस दुध छु नेरान वारिया ज्यादा अमिस छु नी मार्केटस नेरान कि यह हेक न एके दो यह दुध कनित कि या अमिस छु वारिया दूर जोतान यह वातनावन छु और वातनावन हेके खराब गसित अमे मूजूब छु अत थोड़ा पेवान कूलिंग करन चिलिंग करन ताकि यह रोज अस वारियास टाइमस यह दुध थोड़ा टेम्परेचर डाउन करन अमुक ताकि अत यह हेक रूजित वारियास टाइमस ऑन ट्रांसपोर्टेशन या योतान अस यह कनित हेको अमे खतर छु यिवान बल्क कूलिंग सिस्टम अख एस्टैब्लिश करन यथ कैपेसिटी हेक यथ स्कीम मज आसित 250 लीटर टू 2,000 लीटर
تہٕ میگزِمم سبسڈی ہٮ۪کہِ اَتھ گورمٮ۪نٹ پرٛووایڈ کٔرِتھ 5 لچھ رۄپیہِ تام. بیٛاکھ اکھ آیٹم چھُ أتھۍ کمپوننٹس منٛز، سُہ گوٚو کھووا میکِنگ مِشیٖن. عام طور چھِ أسۍ مِلک میڈ کھووا یوٗز کران پھِرنی منٛز. سۄے کھووا بناونہٕ خٲطرٕ یا مِلک میڈ بناونہٕ خٲطرٕ چھُ اکھ میشیٖن یِوان یتھ ونان چھِ أسۍ کھووا میکِنگ مشیٖن. اتھ خٲطرٕ ہٮ۪کہِ اکھ گورمٮ۪نٹ سبسڈی تتہِ دِتھ، میگزِمم سبسڈی 3.5 لچھ رۄپیہِ. یِتھَے پٲٹھۍ چھِ اتھ منٛز واریاہ آیٹم بیٚیہِ یِوان یتھ منٛز پٔنیٖر میکِنگ مشیٖن چھُ. اگر تُہۍ ژامن چھِو یژھان بناوٕنۍ، آیِس کرٛیٖم میکِنگ مشیٖن چھِ اگر تُہۍ آیِس کرٛیٖم چھِو یژھان بناوٕنۍ، یا کرٛیٖم سیپریٹر چھُ یِمن تہِ چھِ 3.5 لچھ رۄپیہِ سبسڈی. بیٛاکھ اکھ اِمپاٹنٹ آیٹم اتھ کمپوننٹس تحت چھُ تران مِلکِنگ مشیٖن. یہِ ہٮ۪کہِ ٲسِتھ فُلی آٹومیٹِک تہِ، یہِ ہٮ۪کہِ ٲسِتھ سیمی آٹومیٹِک تہِ. اتھ تحت مِلہِ أمِس زٔمیٖندارس میگزِمم سبسڈی 60,000 تام. تہٕ اتھ مِلک مشیٖن رٹنہٕ خٲطرٕ گٔژھ کم سے کم 2 گاوٕ آسنہِ أکِس. اکھ اِمپاٹنٹ کمپوننٹ، بوٚڑ کمپوننٹ چھُ ایسٹیبلشمنٹ آف مارکیٹنگ انفراسٹرکچر. اتھ منٛز چھُ مِلان أکِس زٔمیٖندارس DG سٮ۪ٹ یتھ منٛز سُہ 3.5 KVA ہٮ۪کہِ اٮ۪پلاے کٔرِتھ تہٕ أمِس ہٮ۪کہِ مِلِتھ میگزِمم سبسڈی 1.5 لچھ رۄپیہِ. تہٕ بیٚیہِ چھُ اتھ کمپوننٹس منٛز یِوان مِلک ATM یتھ کیپیسٹی ہٮ۪کہِ ٲسِتھ 200 ml، 1 کِلوٗ، 1 لیٖٹر یا 2 لیٖٹر. اتھ خٲطرٕ چھُ سبسڈی 5 لچھ رۄپیہِ. تہٕ یہِ مِلک ATM ہٮ۪کہِ ٲسِتھ موبایل تہِ ہٮ۪کہِ انسٹال کٔرِتھ، یعنی گاڑِ پٮ۪ٹھ تہِ ہٮ۪کہِ انسٹال کٔرِتھ، یا ہٮ۪کہِ فِکسٕڈ تہِ تھٲیِتھ کُنہِ جایہِ، تٔمِس ہٮ۪کہِ امیُک فٲیدٕ مِلِتھ. بیٛاکھ اکھ کمپوننٹ چھُ ایسٹیبلشمنٹ آف ٹرانسپوٹیشن سسٹم. اتھ تحت چھِ مِلان مِلکِنگ وینٕز بیٚیہِ ریفرجریشن مینٕز. مِلکِنگ وین خٲطرٕ گٔژھ اگر کٲنٛسہِ فارمرس آسن 5 گاوٕ سُہ ہٮ۪کہِ اٮ۪پلاے کٔرِتھ. اتھ چھِ میگزِمم سبسڈی 2 لچھ رۄپیہِ. ریفرجریشن وینہِ خٲطرٕ چھِ یِمو تھٲومٕژ مِنِمم گژھن أکِس فارمرس، پروسیسنگ یوٗنٹ وول تہِ چھُ اتھ خٲطرٕ اِلِجِبل، مگر أکِس فارمرس گژھن آسٕنۍ کم سے کم 10 گاوٕ. اتھ ریفرجریشن وینہِ خٲطرٕ چھُ گورمٮ۪نٹ دِوان سبسڈی 4 لچھ رۄپیہِ. یتھ ویٖڈیوس منٛز کرو أسۍ یُتُے، نتہٕ بنہِ یہِ واریاہ بوٚڑ ویٖڈیو. انشاءاللہ بیٚکِس أکِس ویٖڈیوس منٛز ونو أسۍ بیٛاکھ اکھ سکیٖم یۄس ڈپارٹمنٹ آف اینِمل ہسبنڈری چھِ